ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानताय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय
तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय तन्वन्त्राय अमृतकलशहस्ताय सर्वमाय विनाशनय त्रिलोक्यानलाय श्रीमहाविष्णुवे नमः।